तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो जैसे कि तुमन देख सकत हो, अभी हमन आ रहे हैं नदी, जो कि मच्छी धरे। तो मच्छी तो नहीं मिलिस संगवारी हो, पानी चालू हो गए। ठीक खतरनाक फुल बारिश होइस संगवारी, काला मतलब पूरा बादल छा गे रहिसे और पानी गिरत रहिसे, ठीक एकदम खाकी वाला। ए दे, मोला देखात हे, ए दे, ए दे, मच्छी धरे आए हे, ए दे, ए दे, ऐती पूरा पानी गिरे तो संगवारी देख सकत हो किस प्रकार से ओती से पानी आथे। अब मत जा, बोजा जाबे। नहीं, देखा संगवारी, ये छोटे हे न संगवारी, छोटे हे। एकर ले बड़े ए पार हे संगवारी हो, एमा ना अउ पानी जाथे, ठीक, जो कि नदिया में जात संगवारी हो, ये देख सकत हे। दे, और ये साइड ले आथे। अभी हमन रहेन भट्ठा म संगवारी हो, भट्ठा म जो कि मच्छी पकड़े आ रहे हैं, ये तो भट्ठा हे, भट्ठा हे। हाँ, हाँ, हमी मन के भट्ठा हे संगवारी हो। कैसा लगा मेरा मजाक? मन मच्छी धरे यार, मच्छी तो नहीं पान ना रे। कतका कन मच्छी पान रे? थोकन, थोकन पान। थोकन मच्छी पान संगवारी, नहीं पान। पानी गिर दिस ना आते साथ, आते साथ पानी गिर दिस संगवारी, तो हमन ना नहा धो के पैंट कोट कपड़ा पहन के फिर से हमन तैयार होके, मैं नहीं पहने यार, मैं तो घर था पहन के अब घर जाबो के सोचत हन संगवारी हो। ए तो नंदिया में एती जाली खेलाय हे तो संगवारी दिखत होही तो शायद तुमन ला, ऐसे जाली खेलाय हे। ओ दे, वो जाली खेलाय हे संगवारी हो, तुमन ला देखात हे, भट्ठा संगवारी हो। त अब्बड़ पानी गिर दिस तेकर संगवारी, नहीं तो मच्छी धरे तन हमन। अउ तुमन ला देखात हे, दीदी भट्ठा इहें रुके रहन, अभी पानी गिरिस त फुल पानी गिरिस संगवारी हो। हमन आ रहे हैं, पाँच झन आ रहे हैं संगवारी हो। एक बंदा हुआ है टकला, सीजी निषाद, सीजी संजय निषाद, जो कि इंस्टाग्राम में रील बनाथे संगवारी, कर रील ला देखे करा। हाँ। अउ लाइक वाइक मत करे कर संगवारी हो। फिर वही बात। करे कर। फॉलो मोला कराए, मन ला मत करे कर। हाँ। फालतू। तो संगवारी हो, मच्छी धरे आए रहे तो मच्छी नहीं मिलिस हे, लेकिन एती खतरनाक खतरनाक यहे हो गल हे पानी हे, जो कि फुल गिरिस त तुमन ला देखबे देखात हे दे। वीडियो डालत हे टूरा हे दे आज के, जो कि बनाए हे एकदम खतरनाक हे रिस संगवारी हो, नजारा देखे लायक, जो कि एकर में हे रिकॉर्डेड, मोर में नहीं हे संगवारी हो। ए दे भट्ठा संगवारी हो, ए दिखत ते भट्ठा संगवारी हो, ए दे। ए दतका कन पान संगवारी मच्छी हे। आते साथ ना, आते साथ एक बार बस खेलेन, ओकर बाद पानी गिरे चालू हो गए ना, तो जल्दी जल्दी छोड़ के आ गए संगवारी हो। अभी भी ना गरजत हे अब्बड़ संगवारी, गरजत रहिसे अभी, अभी अउ गरजत हे। अभी थोड़ा मौसम साफ होए संगवारी, नहीं तो ना पूरा ना करिया करिया बादल छा गे रहिसे सब कोती। अभी भी दिखत होही संगवारी दे साइड में। अब मच्छी तो नहीं पाए ना अब हमन, अब हमन जाथन घर। तो घर जाथन, चलो तुमन ला वीडियो में बने रहो संगवारी, तुमन ला देखाहूँ मैं। घर जात हूँ। किस तरह से दिखत हे तुमन ला देखात हूँ, सामने के नजारा देख सक। ओती बादल ला देखा संगवारी हो, आसमान ला तुमन नहीं देखे हो, देखात हूँ। हाँ, छोटे नंदिया दे देख सकत हे दे। भारत माता की जय। भारत माता की जय का संगवारी हो दे। हमर काका बादल ला देखा संगवारी हो, कैसे तगड़ा दिखत ना। देखा हे दे। अब हमन जाथन घर, हमर घर है एमे ले बहुत दूर होही संगवारी हो, आपका तो आते टाइम बहुत टाइम लगिस हे रेंगत, और अभी जाथन रेंगत तो टाइम लगही हमन ला। अउ आत आत अभी जो बीच में रद्दा पड़थे संगवारी, ते मेर पानी एक ठो नहीं भरा रहिस हे, और अभी जात हन तो भर गे पानी, देख सकत हा किस तरह से मेर पानी भागत हे। ए नंदिया में जाथे पानी संगवारी हो, एती काथे जो, अउ पानी एकदम ठंडा संगवारी हो, मस्त ठंडा ठंडा लागत। भर घले हल्का है मेर हा। त ए सड़क ला एहे बनवाए हे कहत हूँ आदमी हे। बात करो। देखा संगवारी किस तरह से भर गए हैं, नाली है नाली, नाली जो कि फुल भर गए संगवारी, चाय की तरह दिखत एकदम, दूध चाय, दूध चाय दिखत। अउ एक अउ एती बाढ़ आ गे संगवारी हो गाँव में एदे। अब एती रद्दा मन पूरा खराब, पानी भर भर गे हे कई किस तरफ से, मतलब बोला जाए कि कम पड़ जाए। अरे कहना क्या चाहते हो? फुल पानी भागत हे, मैं ले देखा, तुमन ला देखात हे ना, पूरा एती लात पानी संगवारी हो भर गे हे एकदम रोड ह। एती सामने से तको रोड भर गे हे। तब पहुँचने वाला हन संगवारी हो, थोड़ा दूर अउ, तब पहुँच जाबो हमन ह। पूरा हालत खराब हो गे संगवारी हो, ओतका दूर ले रेंगत आत आत। अब गोड़ गोड़ पिराय धर लिस संगवारी हो, जाके ना मस्त खाना खाहा, ओकर बाद सुतहा संगवारी हो मस्त आराम से। हिमांशु जो कि टॉपर क्लास के, घर जा रहा है, कहाँ गया था, इसको गिरा रहा है, देख सकते हो। अब तुमन ला हिमांशु के घर देखात हंव ना, बने रहा वीडियो में। हमरे पारा के संगवारी हो, लेकिन हमर अउ ए हरे ओकर घर, वो पीछे वाला दो देख सकत ह, सफेद रंग के पोता हे, अउ हरे ओमन के घर हिमांशु के। पहुंच चुके हैं फाइनली घर, घर पहुंच चुके हैं संगवारी हो, देख सकत ह एदे। अब घर में आ घले एदे, अउ एदे सामने में पानी भर गे संगवारी हो, अउ कोती फुल पानी गिरे हे।